लोग कहेला जे दूगो रास्ता बा, एगो स्वर्ग में जाए खातिर आ एगो नरक में जाए खातिर। गजब बेइज्जती है। तो लोग शादी काहे करेला हो? इहवे देखा हमरा बगल में सब गोड़ी शादी खातिर राय करतारी सन, लेकिन हम 6 फुट के जवानी में बैठ के खाली एकनी के बात सुनतानी, लेकिन हमरा बारे में तनको नहीं सोचत जे लड़का चाहता का। सुनत तारू लगन हो, कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? तनी हमरो बारे में सोचल लगन ना। बड़ा दूर से तोहनी के एरिया में कमाए आयल बानी, आ शादी करे खातिर हम कमाए आइल ही बानी। अगर तोहनी के नजर में हम तनको सा अच्छा लौकत होके न, तो हमरो बारे में बतिया लगन। ये क्या है? पीछे बतिया तारन सन शादी करे खातिर, ठीक बा। हेने बगल में, ठीक बा, हेने पानी भरतारन सन, उहे बतिया तारन सन शादी करे खातिर। तो वैसे तोहनियों को सुना के हम कहतानी जे हमरे बारे में सोचल लगन। बड़ा दूर से सुनला हा, बड़ा दूर से आयल बानी कमाए खातिर। ठीक है।